का रौवा कबो सोचले बानी की जब रौवा सर्दी भा दर्द होखे त रौवा मम्मी भा दादी हर खाना में आ तेल में भी लहसुन काहे डाल के मालिश करेली। एकर कारण बा कि लहसुन राउर शरीर खाती प्रतिरक्षा बढ़ावे से लेके चमकदार त्वचा तक चमत्कार कर सकता। एकर बहुत बढ़िया स्वाद अवुरी स्वास्थ्य के फायदा बीमारी के इलाज कर सकता अवुरी राउर लंबा समय तक जिंदा रह सकता। आज के वीडियो में हमनी के रोज कच्चा लहसुन खइला से स्वास्थ्य के अविश्वसनीय फायदा के बारे में बात करब जा। अवुरी ए वीडियो के अंत तक रौवा मसाला प्रेमी बन जाई ता चली देखल जाव। लहसुन खइला से खराब कोलेस्ट्रॉल के स्तर कम करके दिल के दौरा अवुरी हाई ब्लड प्रेशर के खतरा 15 से 40% कम हो सकता। लहसुन में एलिसिन होखेला जवन की खून के नली के आराम देवे में मदद करेला, जवना से खून के बहाव आसान हो जाला अवुरी ब्लड प्रेशर कम हो जाला। संगी लहसुन में एलिसिन नाम के एगो एंटीऑक्सीडेंट होखेला जवन की कोशिका के नुकसान अवुरी संज्ञानात्मक गिरावट के रोकेला अवुरी अल्जाइमर रोग के खतरा के कम करेला। इतने ना, कच्चा लहसुन खइला से पाचन तंत्र के खराब बैक्टीरिया के मौत हो सकता जवन की संक्रमण अवुरी कीड़ा पैदा करेला। एकरा अलावे ई कोलाई बैक्टीरिया के बढ़ती के भी कम करेला जवन मूत्रमार्ग के संक्रमण यूटीआई पैदा करेला। संगी लहसुन के लौंग खइला से गठिया के चलते जोड़ में होखे वाला दर्द अवुरी सूजन कम हो सकता अवुरी रोग प्रतिरोधक क्षमता बढ़ा के अवुरी वायरस के बने से रोग के सर्दी अवुरी खांसी से भी बचावल जा सकता। अवुरी लहसुन वजन घटावे में भी मदद कर सकता काहे कि एकरा से वसा के संग्रहण करे वाली कोशिका के निर्माण कम हो जाला अवुरी शरीर में चर्बी जरे के दर भी बढ़ जाला। लहसुन कवनो अवुरी स्वास्थ्य पूरक चाहे दवाई से बहुत ज्यादा कारगर होखेला। ई स्वादा स्वास्थ्य के अंतिम संयोजन हवे।